छत्तीसगढ़ के गौरेला पेंड्रा मरवाही जिला से खबर सामने आइस। मोला लगिस वो खबर तुमन ला बताना चाहिए। काबर? काबर कि 25 साल के रियाज खान नामक युवक जो हे, वो ह जंगल में जाके पेड़ में जो हे आत्महत्या कर लिस, सुसाइड जैसे कदम उठिस। अउ कदम काबर उठिस हे, ये तुमन ला जानना ज़्यादा जरूरी हे। वो ह एकर पाके कदम उठिस हे, काबर कि ओकर पत्नी ह ओकर से नाराज होके जो हे, वो ह अपन मायके चल दे रहिस हे। मात्र अतने बात रहिस हे, अउ ये बात से जो हे, वो युवक ह जाके जंगल में सुसाइड कर लिस। सबसे बड़े बात हे कि वो सुसाइड करे के पहली जो हे, एक वीडियो जारी करिस, एक वीडियो बनाइस अपन, ओकर पास में जो फोन रहिस हे, वो फोन से वो एक वीडियो शूट करथे और वीडियो शूट करके बताथे ओमे कि मैं जो हे, मोर पत्नी ह घर चल दे हे, अपन मायके चल दे, ये कारण से मैं जो हे अब सुसाइड करत हूँ। अउ वो वीडियो ला जो हे अपन दोस्त ला वो भेज देथे। जब वो वीडियो शूट करथे अउ दोस्त ला भेजथे, त दोस्त तुरंत वीडियो ला देखथे अउ वीडियो ला देखे के बाद में दोस्त ह जो हे तत्काल जो हे पुलिस करा जाथे। पुलिस करा दोस्त पहुँचथे अउ पुलिस ला ये बात के सूचना देथे कि ये मोर दोस्त हे रियाज खान, जे ह वीडियो बना के मोला भेजे हे ऐसे ऐसे। पुलिस ह जब मौका में वो जगह में पहुँचथे, त वो जगह में पाथे कि वो युवक ह पेड़ में लटक के जो हे आत्महत्या कर ले रहिस। अउ बताया गिस, जब ये पूरा मामला सामने आइस, त पता चलिस हे कि पति अउ पत्नी के बीच में कुछ समय से जो हे लड़ाई झगड़ा टाइप के चलत रहिस हे। ये कारण से पत्नी ह जो हे नाराज होके वो ह अपन मायके चल दे रहिस हे। अउ मायके जाए के वजह से जो हे युवक ह लगातार नाराज रहिस हे अपन पत्नी से। अउ पत्नी से नाराज रहिस हे, अउ ये भी किहिस हे वीडियो में कि मैं पत्नी के बगैर रह नहीं सकूँ। वो युवक जो हे फैंसी के काम करत रहिस हे, फैंसी स्टोर के जो काम होथे, वो काम करत रहिस हे। अउ मात्र अपन पत्नी के जो हे दुख म, प्रेम म पत्नी के बगैर नहीं रह सकत रहिस हे, पत्नी के बगैर जी नहीं सकत रहिस हे, ये कारण से वो ह आत्महत्या कर लिस। लेकिन सबसे बड़े बात ये हे, ये खबर ला बताए के मकसद हे कि जब कोई व्यक्ति ये टाइप के बड़े कदम उठाथे, त ओकर पीछे कई लोगन मन रहिथे, ओकर पीछे परिवार रहिथे, माँ बाप रहिथे, त वो मन के बारे में भी सोचना चाहिए, काबर कि पत्नी ही सब कुछ नहीं रहिस हे। अउ वो वीडियो जारी करिस हे, वो वीडियो ला तुमन ला देखना चाहिए। वो वीडियो में वो सुसाइड करे से पहली जो हे, जो वीडियो जारी करिस हे, वो में वो का बोलत हे, ओला तुमन देखा। अउ एकर बाद बताहू तुमन ह, वो वीडियो में वो का का कहत हे, तेला पहली तुमन सबले पहली देख लो। अभी फ्रंट कैमरा है ये, ये दे सामने में वाला पेड़ है, ये नदी है, यहीं पास हूँ, आके ले जाना और मेरा घर परिवार संभाल लेना, है ना? घर में मत बताना अभी किसी को, दोस्त। बुद्धा, तू मेरा दोस्त। बुद्धा, मैं उसके बिना नहीं रह पाऊँ। मेरे को लेने आएगा ना भाई, उसको साथ में लेके आना तू, उसके घर जाना, उसको साथ में लेके आना, उसको दिखाना, उसको दिखाना मैं कैसे लटका हूँ। ठीक है, दिखाना मेरे भाई उसको। चल मेरे दोस्त, तू भी अपना अच्छा जिंदगी जीना मेरे भाई। चलता हूँ दोस्त, जिंदा रहने का इच्छा नहीं है मेरे दोस्त। चल ठीक, दिखाना उसको, हाँ।